लरड़ी एक दिन बैग लीनोड़ो आई मारे कुछ बैठी। मैं कहा, और छोरा ने पाणी ल्या, लरड़ी ने पाणी पायो। चा मैं करो। तो चा हूँ पियो कोनी, डाइटिंग माथे हूँ। मैं कोल्ड कॉफी बना डालो। ओ, लरड़ी रे? लरड़ी रे। लरड़ी डाइट ने फॉलो करती, जिम जाती, फिटनेस, लरड़ी रो फिटनेस ढंगरो हतो। हाँ, वो कोल्ड कॉफी बनाई, लरड़ी जाई आई वॉशरूम, कपड़ा बीजा बदलिया। धंधो मैं कहनो आपरे। तो धंधो हूँ आर्मी में गई थी, एकर की दौड़ी पण मारे 1 इंच भरी हाइट में मनो बाहर काढ़ी। लरड़ी री। हव के आर्मी में हूँ सेलेक्ट हुई कोनी। पछे तो के पछे मोर ट्रांसपोर्ट रो धंधो है। मैं घोना ल्यो, बकरा बेचो, मार धंधो चालू है। थारे ओळखाण के तो हुई? लरड़ी रे पिताजी मैं ऑफिस में भेळा लागोड़ा था 1990 में। कटे? बालोतरे गुडे ओरिया पाए फैक्ट्री गुडे खूणे में ऑफिस को है। वो ऑफिस में मैं भेळा काम करो। लरड़ी रे पिताजी रोयल आदमी। ऑफिस में मैनेजर उठाना 70,000 रुपया पगार। ओ हो हो। मानो उ दिन वो टाइम रे में मानो पगार एड़ो मिलतो लगभग 1.5 का 1.70 रुपया एड़ो मिलतो। ओ। पण लरड़ी रे पिताजी सुखी हता, गुडी गाडे न घोड़ा। हवो लरड़ी बैठी बंतल कीनी, पिताजी रा समाचार पूछ्या। नो मैं माट मत केस हुओ वो। हाँ। लरड़ी की अपावड़ा रे के पीलू ठोक्या था। ओ, नीचो राख्योड़ो है कोई जग। जग नीचो राख्योड़ो तो जको पीलू ठोक्या तो वी बाई गेडी। लरड़ी पग झाले जो पग लियो होंटे। जदे की ये उए एक बे ये। केसड़ो कीनो आवो जको। तो लरड़ी ये पीलू खाण लागी, इतरे पइयां वाली पार्टी हती ने। पइयां वाली पार्टी हती तो रोंडरी जात असर करे न। ओ, लरड़ी वाली। लरड़ी वाली जात जको, ओ के मोरे तमे भाई खानदान में नियम है। भाई आज हमें जको है, जको तो है ज, करनो ज पड़े न। सही है। सीधे के हूँ पिलुड़ा खाण गई थी, जको पगड़ू झाल्यो, जको पगड़ू मैं उखेड़े रो लियो। लरड़ी। मैं माथे वो केस। हूँ केस लड़ा पड़ी हूँ 6 महीना हूँ। मनो कोई जवाब दे नी। घणा ही धक्का खाधा कचेरिया में, भाड़खे ही जाए आई। के तो कई जगह हाले है मुकदमो। न्याय नी मिल्यो, बाड़मेर कचेरिया में। न्याय के मने मिल्यो ही कोनी। न्याय मैं घूम बैठो हूँ। न्याय तो देरा दई। पइया मैं लाग 30,000 रुपया। लरड़ी रे पिताजी मैं गुणो एकर का सहो ले गया जो आज दे पासा। इतना पइया वाला था। पइया वाला था तो नीत खुटोड़ी हती ना। पपीतो मीठो कोन। पछे? ए केला रे ले। मतलब लरड़ी वालो कोकर मामलो निपटायो? हमें लरड़ी वालो 30,000 दिया ही कोन लरड़ी। नहीं दे भाई, मैं तू जा थारे घरे। लरड़ी ने साड़ी टेम्पू में। मुकदमो निपटियो को ना जी? जेल में टेक? मुकदमा आयो बे पड़्या है, लरड़ी ना जेल में तो को गई नहीं, आ तो दीकरो बाप लारी पइयो वालो पावर है, जेल में जाता हो। पण ए जे के कोनी मामलो वीर ठयो ही कोनी, 30,000 दिया नी। दीकरी लालची। ठोकणा 30,000, थारे घर लालची, मारे 30,000 ठोकणा, तो मरो पड़्या हो, एड़ो को केसरो आवे तो जाणो 2 रुपया मिले ना, वो रेडी। बाकी थारे कोई मतलब कोन लरड़ी रे मुकदमो? मारे की लेणो देणो। लरड़ी रे पिताजी रे मोरे भेळी बैठक हती, जके हूँ करेन मैं तो फारो कियो, तो बीजो केरा करे। बाकी थन ठाए कोन, कोर्ट कचेरी वही की है। कसेड़े में कसेड़े कसेड़े करे पड़्या, टाबर ठा पड़ी है। ओ कचोरी अलग होए, कचेरी अलग होए। मोट कचोरी में फोटो कॉपी कढाण को जाऊं। फोटो कॉपी कोट कबाड़ाणो कोई कचोरी को है, कचेरी में बीजा भले काम होए। पपी ढोबा। पपी ते मारे। हफा मोले एड़ो की दियो। तो ठीक कियो, तो मैं कदे आया थे या? मैं अब लरड़ी उठी, मैं ये रवाना हुआ। ए हूंड के भोंगायो? बैठ लरड़ी चुंबो ठोक निकली जुगो। मैं लुगाई आलम मार के हाथ उठाऊं। हाँ। ए अजे लागोड़ो है। हमें गई आज। हनो आज हनो उठी लरड़ी या आयो मैं। ए पपीतो।